जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागेल आपने मन कुशल मंगल होवे। तो चलो, अब फिर हमरे एगो नया वीडियो पे, नया क्लास पे शुरू करीला और आज हमरे फिर एमसीक्यू देखी। चूँकि लोक कथा कर जे सीरीज चलत है, से सीरीज खत्म कर ली लोक कथा कर, जेकर में अलग अलग लोक कथा संबंधित, लोक कथा का सामान्य परिचय, परिभाषा, वर्गीकरण, फिर ओकर विशेषता मन, संगे संगे लोक कथा कर जे परंपरा रूप है, से के देखे कर प्रयास करे। ओकर संगे और भी कथा मन है, से के देखा भविष्य में आए वाला समय में। तो चलो, अब आज हमरे फिर नागपुरी कर एमसीक्यू देखी ला। थोड़ा सा नागपुरी कर जो वस्तुनिष्ठ सवाल मन है, से कर ऊपर थोड़ा सा फोकस करी ला और देखी ला। बहुत ज़्यादा नहीं चर्चा करी ला, 10, 15, 20 क्वेश्चन, जे भी हमारे जगन समय है, 10 क्वेश्चन हमरे लेवी ला। और अपने मन ज़्यादा से ज़्यादा वीडियो कर, चूँकि आए वाला समय में बहुत सारा एग्जाम मन होए वाला है, संगे संग चलते रहे ला। तो एमसीक्यू, नागपुरी कर एमसीक्यू देखी ला और हर पार्ट से थोड़ा थोड़ा क्वेश्चन लेवे कर कोशिश हम कर रही। तो सबसे पहले देखी ला, हमरे एक शब्द है, उस शब्द कर रूप के देखी ला और उस शब्द है कजरत। कजरत शब्द आहे कि कजरत शब्द क्या है, क्या से संबंध रखता है? ऑप्शन हमरे के देखे के कि का का ऑप्शन दे है। द्रव्यवाचक, जातिवाचक, व्यक्तिवाचक और भाववाचक। इस संज्ञा से रिलेटेड है। संज्ञा कर जे नागपुरी में संज्ञा है, पांच संज्ञा है, उकर से संबंधित है। और कजरत जे शब्द है, इकर में से कौन सा है? सबसे पहले कजरत के बारे में हमरे के समझे के पड़ी, कजरत का के कहना। तो कचड़ा, कचड़ा है कि कचड़ा के नागपुरी में कजरत कहल जाए। अरे कने सब कजरत के जमा कर दे। अब कजरत का मतलब कचड़ा, तो कचड़ा अपने के समझे के है कि व्यक्तिवाचक हो सकेला, कि द्रव्यवाचक हो सकेला, कि भाववाचक हो सकेला, कि जातिवाचक हो सकेला। तो सबसे पहले समझे के कि कचड़ा एक वर्ण नहीं होवेला, अलग अलग वर्ण कर कचड़ा होवेला। अगर एक वर्ण कर कचड़ा होता तो व्यक्तिवाचक में चल जाता, लेकिन कजरत कर मतलब कचड़ा कर ही सीधा बात करत ही, तो जातिवाचक हो जाए कि एक तरह का जाति जितना कचड़ा है, हर तरह का कचड़ा कर बोध करवात है। तो इकर सही उत्तर जातिवाचक हो जाए। जातिवाचक में ध्यान रखे है कि कोनो एक जाइत कर बोध होवे। जैसे अगर हमरे कोई भी उसन उदाहरण लेके चला थी, अब मछली कहली, मछली कहती। अब मछली कर अलग अलग मछली है, मछली कर अलग अलग प्रकार है, तो मछली एक जाइत हो गलक। वही लखे अगर बाजार कहती तो बाजार एक जाइत हो गलक। जैसे सौंस बाजार हो गलक, चाहे कुड़ू बाजार हो गलक, लोहरदगा बाजार हो गलक, चाहे शनिचर बाजार हो गलक, एतवार बाजार हो गलक, इस तरह से। तो जातिवाचक ई रूप आहे। आगे बढ़ीला, क्वेश्चन नंबर 2। क्वेश्चन है, 3 गुना चाउर देलक, वाक्य में कौन काल आहे? 3 गुना, 3 गुना चाउर देलक मतलब चावल 3 गुना देता है। 3 गुना मतलब जितना दिया था, उससे 3 गुना चावल अधिक मिला। 3 गुना चावल देलक, वाक्य में कौन काल आहे? भविष्य काल, भूतकाल की वर्तमान काल की कर में से कोई नहीं? चार रूप है। तो 3 गुना चाउर देलक, भविष्य काल में का होतक? चाउर देवी। वर्तमान में काल में का हो? चाउर देवत है, देवत है। और भूतकाल में का होवी कि चाउर देलक, कि 3 गुना चाउर देलक। तो इस सही उत्तर का होवे के चाहिए? भूतकाल होवे के चाहिए। और काल कर भी बहुत सारा स्वरूप है, तो आपने मन के देख सके ना कि भूतकाल इकर सही उत्तर होवी। आगे बढ़ीला, अगला सवाल है, नागपुरी में एक वचन से बहुवचन बनेला। कैसे बनेला एक वचन से बहुवचन? अपने मन भी बहुत सारा व्याकरण में पढ़ हुआ। तो एक वचन बनाए में का का के जरूरत पड़ेला? मन, मने, कने, जने, सने, इकर में से कौन सा ऑप्शन है? तो आपने मन के बताया दो थी कि नागपुरी में एक वचन से बहुवचन बनाए के लिए मन, मने, झन, झने, शौब और संख्यावाचक रूप कर भी प्रयोग करल जाएला। संख्यावाचक, संख्यावाचक रूप कर भी प्रयोग करल जाएला। जैसे मन मने लगा दिली चार, अगर हम संख्यावाचक करत ही तो 4 जन, 9 जन, 10 जन संख्यावाचक रूप में हो जाए बहुवचन। शौभ जे शब्द है, शौभ शब्द कर प्रयोग हमरे शब्द कर आगे भी करेला और पीछे भी करके बहुवचन बनाए। जैसे छगरी शौभ, छगरी शौभ चरत हैं, या आगे भी लगा सकीला हमरे शौभ छगरी चरत हैं। तो शौभ कर भी प्रयोग एक वचन से बहुवचन बनाए के लागिन करल जाएला। संगे संग झन झने आदमी मन ले पर करल जाएला कि 4 जन आदमी रहें, 10 जन, 15 जन आदमी कर बोध खास करके होवेला। लेकिन अगर संख्यावाचक का रूप इकर में आवेला, लेकिन संख्यावाचक रूप इकर में खास करके आपने मन देखा जे संख्यावाचक रूप उकर में कोई भी चीज के जीव जंतु जानवर सामान कोई भी बहुवचन बनाल जा सके। लेकिन झन झने में खास करके आदमी जाइत कर ही संख्या कर बोध होई के झन झने लगेला। उकर बाद मन या मने लागेला, 4 5 6 सब नहीं लागी। जैसे गरु मन, छगरी मन या मने, छगरी मने चरत हैं, गरु मन चरत हैं, या आदमी मन खात हैं, माए बाप मन जात हैं, इस तरह से। तो मन मने झन झने सब संख्यावाचक रूप भी लागेला। तो यह ऑप्शन का है मने है, तो मने सही इकर उत्तर होवी तीसरा कर। आगे बढ़ीला, अगला सवाल है और अगला चौथा सवाल है, फरफराए के कुकुर मोर गिलक। फरफराए के कुकुर मोर गिलक वाक्य में फरफराए आहे, फरफराए एक शब्द है, इस शब्द का आहे कि फरफराए के कुकुर मोर गिलक। फटफटाएक, भस्म होवेक, फारेक कि तड़पेक। तो यहाँ ध्यान रखे के है कि फरफराए के तड़प कर, फरफर हाथ पैर मारा और वो मर गया, फड़फड़ाना। फटफटाए गाड़ी फटफटाएला, फटफट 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 गाड़ी फटफटाएला। भस्म होवेला का चीज आपने मन जानते हो, फारेक कोई लकड़ी के फारे न, तड़पेक। तो इकर सही उत्तर होवी तड़पे की फरफराए के कुकुर मोर गिलक। तो कुकुर मतलब जो कुत्ता कर बारे में कहते, तो तड़पे की कर सही उत्तर होगी चौथा कर। आगे बढ़ी ल, अगला सवाल है, हाथ फरके मुहावरा जुड़ल आहे। अच्छा यहाँ तनिक बड प्रॉब्लम हो जाए है, शकुन अपशकुन, शकुन अपशकुन, अपशगुन या सगुन भी कह सकीला, सगुन अपशगुन, अपशगुन। तो हाथ फरके एक तरह का मुहावरा है और मुहावरा कर जे रूप है उकर में का चीज कहत है कि हाथ फरके केकर से संबंध राखे लिए जुड़ल है। नैतिक संदर्भ, आर्थिक संदर्भ, पौराणिक संदर्भ कि शकुन अपशकुन। अब यहाँ तनिकुन ध्यान रखे के नैतिक संदर्भ से भी थोड़ा मोड़ा ही रिलेट करेला, लेकिन ज़्यादा प्रभावित कौन करेला, शकुन अपशगुन से। हाथ फरकत है या तरहती खुजलात है तो शगुन और अपशगुन कर ही बात देखे ले मिलेला। तो खास करके शगुन अपशगुन कर बात होएला, तो हाथ फरके एक मुहावरा कर संबंध शकुन और अपशकुन से है या शगुन अपशगुन से है। आगे बढ़ीला, अगला सवाल है, आदिवासी पत्रिका कर संपादक रहें। आदिवासी पत्रिका बहुत प्रसिद्ध पत्रिका 1947 से निकलत रहे, जे कुछ अंक नागपुरी के निकल रहे, फिर बाकी 9 भाषा के लेके निकलते रहलक। और जे नागपुरी कर संगे संग यहाँ कर झारखंडी भाषा साहित्य संस्कृति कर बहुत सेवा करलक आदिवासी पत्रिका। और वो पत्रिका कर संपादक के रहें, अपने मन ले सवाल है कि वो आदिवासी पत्रिका कर संपादक के रहें। डॉक्टर श्रवण कुमार गोस्वामी रहें कि डॉक्टर बीपी केसरी रहें कि राधा कृष्ण रहें कि डॉक्टर कुमारी वासंती रहें। तो इके आपने मन के ध्यान देवे है कि आदिवासी पत्रिका जे है जे झारखंड कर या कह सकीला उस 1947 से जब निकलत रहे तो बहुत प्रसिद्ध पत्रिका हो रहे। तो इकर संपादक के कर रहे हैं? तो सही उत्तर है राधा कृष्ण कर रहे हैं। एक सवाल यही जगह हम लेबी ला, डॉक्टर बीपी केसरी कौन पत्रिका निकलात रहे हैं? एक सवाल आपने मन कर कमेंट करके जवाब दे सके ना, चूंकि बीच बीच में कुछ सवाल सन बने ला जेके आपने मन जवाब दे सके ना कि doctor BP Kesari, doctor BP Kesari कौन पत्रिका पत्रिका निकलात रहे? डॉक्टर बीपी केसरी कौन पत्रिका निकलात रहे? इस सवाल कर जवाब आपने मन कमेंट करके दे सके ना और लगातार आपने मन बता सके ना। यही लखे 3-4 सवाल और भी रही। आगे बढ़ी ला। अगला सवाल है लोक कथा से संबंधित। लोक कथा कर बहुत सारा क्लास ले ही, अगर आपने मन देखो अब तो सही जवाब दे दो कि लोक कथा कर विशेषता आहे कि लोक कथा कर का विशेषता है। 4 गो ऑप्शन है, अश्लीलता कर अभाव, व्याकरण कर प्रभाव, लिखित रूप और शोबे की लोक कथा कर का विशेषता है। अपने मन के विशेषता भी बताल गेलक, बहुत सारा अपने मन क्लास में देख भी होबा हो अब कि कैसे एकर विशेषता है और का है, सब पूरा डिटेल्स आपने मन के पढ़ाल जाए तो आपने मन पीछे कर वीडियो मन में जाके देख सके ना। तो लोक कथा कर विशेषता आहे का विशेषता है, लिखित रूप तो नहीं होवेल, आपने मन जाने ले चूंकि लोक कथा परंपरागत रूप से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है तो लिखित तो न संकलन करल जाएला। व्याकरण कर प्रभाव, व्याकरण कर प्रभाव लोक साहित्य में देखे के लिए बिल्कुल नहीं मिलेला, व्याकरण कर कोई भी रूप उकर में देखे के लिए नहीं मिलेला। तो अश्लीलता कर अभाव, हाँ इकर में अश्लील रूप देखे के लिए नहीं मिलेला, तो इकर अभाव देखे के लिए मिले लोक कथा मन में। तो सबसे पहल और सबसे सही उत्तर का हुई, अश्लीलता कर अभाव हुएला। तो चलो आगे बढ़ी ला। आपने मन के वीडियो कैसन लागत है जरूर कमेंट करके बताओ बताब, और अगर आपने मन के लागल कि नहीं एकर से और फायदा छुआ मन के मिल सकेला तो जरूर से जरूर शेयर आपने मन कर सके ना। और यही लखे आपने मन के बेरा सिरे वीडियो मिलते रही और प्रयास करे थे कि जैसे जैसे समय मिलेला हम छोटा छोटा क्लास लेके आपने मन के सामने हाजिर हुआ थी। आपने मन का प्यार और दुलार चाहिए, यही लखे आपने मन वीडियो के देखते रहो, आनंद लेते रहो। पढ़े में भी आनंद है, अगर आपके बेहतर तरीके से कर सकीले तो अच्छा लागेला। और प्रयास करे के हमरे के कितना जल्दी सीखते रहे के, कैसे आगे बढ़े के और हमेशा बढ़ते रहे के। एक छोटा सा किस्सा बताए लोग कहानी, चूँकि अभ्यास अगर बंद कर देव हमरे पढ़े कर तो का हुए लने कि दुनिया जो है भुला जालू सब चीज़ के। अगर हमरे कोई काम के करे अगर छोड़ देवीला, अभ्यास करे छोड़ देवीला तो धीरे धीरे उकर में हमरे के जो पारंगत हासिल है चाहे जो हमरे मेहनत करीला वो खत्म हो जाए। जैसे हमें अपन बताते कि हम कुछ दिन से वीडियो नहीं डालत रही तो चैनल हमके लागल कि सुस्त अवस्था में चल गया, जेकर चलते बहुत कोई एखन हमके कहन कि सर बहुत दिन से वीडियो नहीं डाला थी, जबकि हम वीडियो डाला थी एखन लगातार, लेकिन सुस्त अवस्था में चले के चलते बहुत जगह नहीं पहुँचे पा रहे थे। तो कह कर मतलब प्रयास हमरे के करते रहे के। एगो की कहानी है कि एगो शांति भाई बतात रहे तो हम एक सुन रही कि एक बार का होला कि किसान मन अपन खेत में पूजा करत रहे अपन इष्ट देवता राम और कृष्ण कर। तो इंद्र ओहे से गुजरल है तो देखा था कि भाई थोड़ा उतर के देखते किसान लोग का करें का काम करत हैं। तो देखा था कि राम और कृष्ण कर पूजा करत हैं। तो पूछले हैं के हके, तो हमरा के इष्ट देवता हके, किसान मन कहले से पूजा करत ही। इंद्र के लाग पूछे थे इंद्र की भाई तो इनके जो खेती बाड़ी होवेला पानी के देवेला, तो इंद्र देवता देवेला, अगर वो पानी नहीं देवी तो कैसे होगी, तब तो हमारे अकाल से मर जाब, कहीं किसान मन कहले। तो इंद्र कहला कि तो हमरे कर पूजा कर। तो किसान मन जे गाँव कर आदमी रहे से मन कहले कि नहीं हम तोर पूजा नहीं कर सकीले। अब तोर पूजा नहीं कर सकील कहते तो इंद्र श्राप दे दिला कि जा 5 साल बारिश नहीं होगी। अब यह लगे करते 1-2 साल बीत गया पानी नहीं आवे लगल, 1 साल बीत गया पानी नहीं आवत है, सब परेशान हो गए। तब उमन फिर इंद्र जगन गए कि यह उपाय बतावे। इंद्र जगह गए तो इंद्र कहते हैं कि हाँ भोले बाबा जगन जाबा अगर डमरू बजा दें तो पानी आ जाए। अब इमन शंकर जी जगन जात हैं उनकर से पहले इंद्र शिव जी के प्रसन्न करके 5 वरदान मांग ले अपन ले कि 5 साल प्रभु आपने डमरू नहीं बजा। और जब तक किसान मन पहुँचले गाँव वाले, अब भोले से प्रार्थना करत हैं कि प्रभु ऐसन ऐसन बात है, ऐसे पानी नहीं आवत है, ऐसे डमरू एक बार बजा दी तो पानी आ जाता। अब भोले कहत है कि हम तो इंद्र के वचन दे दे ही, उनके हम वरदान दे दे ही कि 5 साल हम डमरू नहीं बजाब। अब इमन कर फेरा हो गलक। अब इमन का करलें कि कुछो काम नहीं रहे तो गांव में गेलें, अपन काम धंधा छोड़ दिलें और ताश उस खेलत है, इन्हें उन्हें भटंग चलत हैं। एगो साधारण किसान रहे, एगो बहुत सीधा सपट किसान रहे। से का करत है कि अपन खेत जोतत है और जे बीज मन है सके बुने कर तैयारी करत है। आदमी मन गाँव वाले पूछले, अरे 5 साल तक पानी नहीं आवी तो ये सब करके का फायदा है, छोड़ दे। तो एक जवाब दिलक, कहल कि अगर हम एखन काम करे के छोड़ देब, अपन बीज छोड़ देब, अपन कर्तव्य के छोड़ देब तो हम कैसे होबी। अगर हम काम करे के छोड़ देब, हर जोते के छोड़ देब, खेत बनाए के छोड़ देब, बीज डाले के छोड़ देब, तो हम भुलाए जाब अपन काम में। और जब 5 साल आवी तब हम फिर करे खोजब तो हम कन्फर्म से बढ़िया से नहीं करे पारब, से भुलाए जाब। से हमार काम है कि हम रेगुलर के करो और हम अपन जे कर्तव्य है से के करे के है, पढ़े के है या जे अपन काम है से करत ही। ई बात के बादल मन सुन लेले, बदरी सुन लेले। अब उन मन चर्चा करे लागले, भगवान मन लेल भी चर्चा करत हैं कि ऐसन ऐसन किसान कहत है। अब कहाँ न कहाँ से पार्वती जी सुन लेले कि वो किसान है, से कहत है कि अगर हम अपन कर्तव्य के नहीं करब तो हम अपन काम भुलाए जाब। तो पार्वती जी के लागलक कि अगर भोले बाबा अगर डमरू नहीं बजावें तो हो ही सकेला वो डमरू बजा के भुला जावें, फिर जे आनंद कर माहौल होवेल से तो गड़बड़ा जाए। तो जाए के कहलें कि ऐसा ऐसा एगो किसान कहत है अगर हमरे मेहनत नहीं करब, लगातार प्रयास नहीं करते रहब तो हो सकेला अपन काम के प्रति हमरे वो सब काम के भुला जाब। तो सोचलें शंकर सही बात हो सकेला। वो कोशिश कर कि एक बार अच्छा हम चेक कर रहे कि डमरू बाजत है कि नहीं, तो बजाय जैसे हल्का से चेक कर लें डमरू बाज गलक, फिर पानी आ गलक, फिर किसान कर धन्य धान से भर गलक। कहे कर मतलब ये है कि हमरे का अपन कर्तव्य और प्रैक्टिस के बना ले रखे के है जेकर से उकर में लगातार वृद्धि हो। तो पढ़े में भी ये तरी आवेला, हमरे सोचे जैसे एग्जाम आवेला तो हम तैयारी करब, तो एग्जाम आवेल तो तैयारी तो उतना बढ़िया नहीं हो पारेला, तो पहले से रहेला तो उकर ज़्यादा बेनिफिट है, तो तैयारी में लागल रहे के। तो चलो आगे, अब आगे बात करी ले कि फगुआ राग कर गीत कौन बेरा गावल जाएला। फगुआ गीत कौन बेरा गावल जाएला आपने मन जानी ले कि फगुआ झारखंड कर बहुत प्रसिद्ध पर्व है। और ई फगुआ राग, फगुआ कब होएला? फागुन कर महीना में होएला। तो ई राग गीत कौन बेरा गावल जाएला? आषाढ़ सावन में नहीं गावल जाएला। फागुन चैत ई गावल जाएला, अगहन पूस तो नहीं गावल जाएला, चैत बैसाख भी नहीं, तो फागुन और चैत गावल जाएला। जनरली बसंत पंचमी, बसंत पंचमी से झंडा तक, झंडा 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 तक गावल जाएला। तो झंडा तक कह कर मतलब कि बसंत पंचमी से लेके झंडा तक, रामनवमी तक गावे कर प्रचलन है। अगर महीना के हिसाब से देखब तो जनरली दुए महीना मानल जाएला, फागुन और चैत, तो 2 महीना अगर गावे कर प्रचलन है और ये पुरुष प्रधान है। अब इकरे से एक सवाल और है कि फगुआ, एक सवाल इकरे में हम लेवी ला, फगुआ पचरंगी में रंग कर का अर्थ है, अर्थ है। आपने मन कमेंट करके अगर जवाब दे सके ना कि फगुआ पचरंगी में जे रंग शब्द है, रंग शब्द है, रंग कर मतलब का हुएला या का अर्थ है। तो फगुआ पचरंगी में रंग जे है पचरंगी, रंगी मतलब 5 तरह कर रंग, तो रंग कर मतलब का हुएला, इकर आपने मन जवाब दे सके ना। आगे बढ़ीला, सरगे नागिन खोता डास से भूई में अंडा कर माने का हुएला। ये एक तरह कर पहेली है जेके नागपुरी में का कहल जाएला? बुझवेल, बुझवेल कहल जाएला। तो सरगे नागिन खोता डास से भूई में अंडा कर माने का है? तो सांप है कि महुआ है कि जामुन है कि आलू है? तो ये एक तरह कर बुझवेल है, से कि आपने उनके बूझे है। तो सही उत्तर का है कि सरगे नागिन खोता डास से महुआ है, भूई में अंडा, ऊपर उसका खोता ऐसा बनल रहेला, और ओकरे में फूल रहेला और फूल नीचे गिरेला और नीचे गिरेला तो कैसन हो जाएला? अंडा जैसन चरक दिखेला। सेल कहते सरगे नागिन खोता डासे, खोता जैसा, खोता मतलब घोंसला जैसा बना रहता है और वो गिरता है तो क्या हो जाता है? कैसा रहता है? महुआ अंडा के समान दिखता है, दूर से देखिएगा तो ये महुआ के संबंध में कह रहा है, तो सही आंसर महुआ होगा। आगे बढ़ीला, आइज कर अंतिम सवाल है, आइज 10 सवाल ले ही और आगे बढ़ीला। एक्वायर लेवे कर सही माने का होवेला? बहुत जगह गीत में आपने मन देखी ले एक्वायर शब्द, एक्वायर, एक्वायर शब्द जो है इकर माने नागपुरी में का होवेला? पैसा लेवेक, मार देवेक, छाती लगाए लेवेक, एक फाइट देवेक। पैसा लेवेक, छाती लगा लेवेक, मार देवेक या एक फाइट देवेक, एक फाइट एक घुसा। सही उत्तर होवेला छाती से लगाए लेवेक, आलिंगन कर लेवेक, छाती से लगाए लेवेक। तो ये एक्वायर शब्द कर मतलब है। दो सवाल हुए रे, आई तीसरा सवाल एगो और है जेके आपने मन कमेंट करके दे सके ना। नागवंशी राइस परिवार में, नागवंशी राइस परिवार कर आखिर राजा, आखिर महाराज के रहें? नागवंशी राज परिवार कर आखिर महाराज के रहे? तो इकर जवाब आपने मन दे सके ना। तो ये तीन तरह का सवाल आपने मन के वीडियो में देवल जाए है, इकर आपने मन कमेंट करके जरूर बतावें और यही लगे हमरे प्रयास करब। आपने मन के आइज कर क्लास कैसन लागलक, ये भी कमेंट कर सकीला और अगर अच्छा वीडियो लागल तो शेयर जरूर करो। आइज लागिन अब अपने मन से विदा मांगा थी, यही लखे पढ़ते रहो और फिर हमरे नया वीडियो में फिर उपस्थित हुआ। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।